जय जोहार संगवारी हो, मैं जितेन बंजारे। जय जोहार संगवारी हो, मैं नरोत्तम साहू। तो स्वागत करत हों संगवारी हो आप मन के अपन चैनल छत्तीसगढ़ी पावर में। तो संगवारी हो, आज हरे आठे गोकुल, तो आप मन ला आठे गोकुल के जितेन बंजारे की ओर से हार्दिक दिल से बधाई हे गाड़ा गाड़ा। मोरो तरफ से हार्दिक दिल से बधाई हे संगवारी हो, नरोत्तम साहू के तरफ से। और साथ में आज सतनामी समाज के गुरु घासीदास बाबा के सुपुत्र बालक दास के जन्मदिन हे, तो आज आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे। बधाई हे। ये तो रिहिस तिहार के बात संगवारी हो। संगवारी हो, बहुत जल्द आप मन के बीच एक अच्छा लव स्टोरी आने वाला हे, जेकर अभी शूटिंग चलत हे। तो संगवारी हो, आप मन के मया दुलार हमन ला राखे रहू। हमर वो शूटिंग चलत हे, जेकर आज लव स्टोरी के नाम हे मया के कई रूप। संगवारी हो, आज हमन अच्छा से अभी शूटिंग चलत हे, जेकर माध्यम से आने वाला हफ्ता तक आप मन ला मिल सकथे हमर चैनल के माध्यम से। तो संगवारी हो, एक बेहतरीन लव स्टोरी, जेला आप मन देखू, परखू, सुनहू। संगवारी हो, हमर मया दुलार राखे रहू, त आप मन के लिए हमन नया नया ऐसे वीडियो बनाते रहबो। तब तक के लिए संगवारी, नेक्स्ट वीडियो मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।